नाज़रीन खे ॿुधाईंदा हलूं त घारो वेझो ककड़ान में पानी न हुअण सबबि रहवासी परेशान खे मुंहुं ॾियण ते मजबूर आहिनि। उन हवाले सां रिपोर्ट करे रहियो आहे तुफ़ैल अहमद पंवर। घारो लॻ ककड़ान में गुज़िरियल 1 महीने खां पाणीअ जी फराहमी मुअतल हुअण करे 1200 घरनि ते मुश्तमिल ॻोठाणा शदीद परेशानीअ खे मुंहुं ॾियण ते मजबूर आहिनि। गुज़िरियल 1 महीने खां शाख में पाणी न हुअण सबबि हिकु तरफ़ ज़मीनूं गैर आबाद आहिनि त ॿिए तरफ़ वणनि जो पोखियल फसल बि पाणी न हुअण करे सुकी रहियो आहे। ॻोठाणनि जो चवणु आहे त हिकु तरफ़ असांजी ज़मीनुनि जो नुक़सान थी रहियो आहे त ॿिए तरफ़ पाणी न हुअण सबबि असांजा जानवर बि उञ वगे मरी रहिया आहिनि। हिन वक़्तु हालात ये आहिनि जो असां पीअण जे पाणीअ लाइ बि परेशान आहियूं। शाख जेके टेल साहिली इलाइक़े में हिते हर साल गुज़िरियल केतिरनि सालनि खां वठी जॾहिं ही सीज़न स्टार्ट थींदो आहे त पाणी जो बहिरान स्टार्ट थींदो आहे। साल जा 6 महीना असांखे हथरादो ड्रेनेज जे हथां ॿोड़ियो वेंदो आहे ऐं 6 महीना असांखे सुकायो वेंदो आहे। शायदि इंसामिया ऐं चूंडियल नुमाइंदनि खे हिन इलाइक़े जे अवाम सां एॾो वेसागातियूं कनि था। हाणे फ़िक्र अमल इहो आहे त इंसान जे पीअण जे लाइ पाणी मौजूदु न आहे, जानवर लाइ पाणी न आहे ऐं असांजी लॻल फसल जेके आहिनि सो सारियाल जो ॿिज ऐं कपास जो जेको फसल आहे सो हींअर 6 महीननि ताईं पाणी न हुअण जे करे हाणे उहो तबाह थींदो वञे पियो ऐं सुकंदो वञे। तव्हां ॾिसो त हींअर बि नाली में पाणी मौजूदु आहे ऐं पुल वॾा आहिनि, धिका वॾा आहिनि, उन्हनि जी वजह सां वाटरूं वॾा आहिनि, उन जी वजह सां असांखे हिते पाणी नथो पुॼे। असीं यानी कि हिते टेल वारा आहियूं, सभिनी खां लास्ट में असां हिते आहियूं। हिन खां थोरो अॻिते टेल आहे। हिते माना 6 महीननि खां वठी पाणी कोन्हे। जेकॾहिं मींहुं पए थो सैलाब असां वटि आहे, जेकॾहिं सोक अचे थो तॾहिं बि असां वटि आहे। हिते जेके असीं माण्हू आहियूं, मारूड़ा माण्हू मिसकिन हिते आहियूं, असीं उञ पिया मरूं। हुते माण्हुनि खे ॿुधाईंदा किरोना हले पियो, फलाणो बीमारी। हिते असीं माण्हू हिते मौजूदु उहो ई मरनि था, बाक़ी बीमारी जा नाला ॾेई ग़रीबनि खे लुटनि पिया। महिरबानी करे असां शाखनि खे पाणी ॾियो, असां ग़रीबनि जो मिसकिन जो फसल पियो ख़तमु थी पियो, उन्हनि खे बचायो। हिते तक़रीबन 6 महीननि खां पाणी कोन्हे। हिते जेको फसल लॻायो वियो आहे उहो ई सुकी वियो आहे ऐं लॻाईंदा छा। ऐं हिते जेको बरसाति जॾहिं थियनि था फसल लही वञे थो, चांवरनि जो फसल लही वञे थो, पोइ हिते एतिरो पाणी अचे थो जेतिरो माना ही बर्दाश्त नथो करे सघे ऐं ज़मीन सॼो ॿुॾी वञे थो। असीं सभिनी अपील था करियूं ज़्यादा न पाणी एतिरो छॾियो जेको ॿनी ॿारे कुझु थिए ऐं माल पी सघे, माण्हू कुझु धोप धड़ी करे सघे, एतिरो सां वेर लॻो पियो आहे। हितां जे ॻोठाणनि जो चवणु आहे त जियापे जे लाइ जल जो हुअणु ज़रूरी आहे। असां वस वारनि खे अपील था करियूं त हिन ॻोठ में पाणीअ जी फराहमीअ खे यकीनी बनाए ॻोठ वारनि मां बेचैनी ख़तमु कई वञे। तुफ़ैल अहमद पंवर, आवाज़ न्यूज़, घारो।